अस्सलामुअलैकुम। हेलो गाइस, वेलकम बैक टू अनदर वीडियो। तो जैसे कि आप लोग देख सकते हैं मैं इस वक्त खड़ा हूँ कड़ी जगह अल दाता रेस्टोरेंट। हाँ जी, अल मरूफ अछूदा होटल। हाँ जी, अल मरूफ अछूदा होटल। मैं इस वक्त खड़ा अछूदे होटल थे। इस साइड से टोटल का पार्क का पंप है, टोटल पार्को पानी ਉਹਦੇ ਨਾਲ ਹੀ ਬਿਲਕੁਲ ਇੱਥੇ ਅੱਜ ਅਸੀਂ ਆਏ ਜੀ ਖਾਣਾ ਖਾਣ ਤੇ ਅੰਦਰ ਜਾ ਕੇ ਆਰਡਰ ਕਰਨੇ ਆ। ਤੁਹਾਨੂੰ ਆਣੇ ਆ ਮੇਰੇ ਨਾਲ ਮਾਸਟਰ ਅਸ਼ਦਾ ਜੀ, ਪੁਰਾਣੇ ਯਾਰ, ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਇਹਨਾਂ ਦਾ। ਅਕਰਾ ਗੌਰ ਨਾਲ ਵੇਖੋ ਇਹਨਾਂ ਨੂੰ, ਹੁਣ ਮੇਰੇ ਵੱਲ ਵੇਖੋ, ਵੇਖ ਲਿਆ ਜੇ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਵੇਖੋ, ਇੱਕ ਵਾਰੀ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਵੇਖ ਲਓ। ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਵੇਖ ਲਓ। कौन है ये लोग? कहां से आते हैं? ਰਸ਼ ਤੋਂ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਕਿ ਹੋਟਲ ਜਿਹੜਾ ਨਾ कैसा ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ। अच्छे होटल की निशानी यही होती है भाई साहब, उत्थे हर वक्त रश होएगा। इन्हां दा फ्रंट ते किचन आ जाता है। भाई साहब फुल तड़का वगैरह लगा रहे हैं। ये पर क्या भाई? दाल सब्जी मुर्गा मटर कीमा बड़ा गोश्त। हाँ सर, की ऑर्डर कर रहे हो? सब्जी आलू पालक की ते आलू मटर गाजर। मोटा माल की मोटा बीफ। अभी मजा आएगा ना भिड़ो। रोटी खाली नहीं देनी, किसन रोटी है देनी है भाई, बहुत गुस्से पहले पंजी रोटी देनी है नहीं। चेक कर लो, जो रश होंदा ना फिर जेडे कुक भाई होंदे ने उन्हां दा यही सीन होंदा है। तेनू आना पंजी रोटी नॉर्मल सारे ना खाई। चेक करो जी, उधर भी ऑर्डर आ रहा है। अब फुल पई है भाई। कप भाई जो रश होवे ना फिर रश च यही सीन होंदा है। ते टेंशन नहीं लेनी, ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਆਓ, ਟਰਾਈ ਕਰੋ, ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਬਹੁਤ ਮਜ਼ਾ ਆਏਗਾ। ਅਸੀਂ ਵੀ ਟਰਾਈ ਕਰਨ ਲੱਗੇ ਹਾਂ। ਕਰਵਾ ਲਓ, ਬੀਫ ਹੀ ਕਰਵਾ ਲਓ, कितना करवा ਜਿੰਨਾ ਕੋ ਅਸੀਂ ਖਾ ਲਾਂਗੇ। 1.5 को करवा लीजिए। डेढ़ की प्लेट का हिसाब होता है या वेट का हिसाब होता है? प्लेट का हिसाब है। करवा लो, 1.5 करवा लो। कीमा भी है, ठीक है, ओके करवा। चिकन भी है। नहीं नहीं, चिकन नहीं। 1.5 प्लेट भाई आ जाओ जी। ठीक है जी, ऑर्डर कर दिता है। इच्छा ना अपनी सीट लेने एक मिनट रुको। ठीक है जी, लाइट ऑन कर दी थी मोबाइल की। अंदर भी सीटिंग है वे। इतने की हिसाब है सीटिंग का? वो तो बाहर चलिए भी है। चलो जी, आए तुहानू बाहर भी विखा देने जरा। उन्हें फिर दस दियो कि बाहर जरा ना ले आओ, चेक करो जी। सीटिंग भाइयों ने काफी ज्यादा बनाई हुई है। इतना फिलहाल है बंद है, तुहानू भी विखांदे। यह सब तो सही जगह लग रही है, इत्थे बह जाने आ। 2000 years later। यार चेक करो, आ नहीं रहा ऑर्डर, काफी देर हो गई इत्थे बैठे नूं। की कहंदे ने? बैठे तो सी सामने ही ਉਹਨਾਂ ਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਵੀ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਕਿ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਪਿੱਛੇ ਆ ਕੇ ਬਹਿ ਗਏ ਆ। ਲੈ ਆਓ ਕਿਵੇਂ ਕਰਕੇ? ਲੈ ਆਓ ਸੁਣ ਤੇ ਲਿਆ ਜੀ, ਹੁਣ ਤੇ ਲੈ ਆਓ। ਅੱਛਾ ਗਾਇਸ, ਤੇ ਸਾਨੂੰ ਹੁਣ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਬੈਠੇ ਆ ਤਕਰੀਬਨ 10-20 ਮਿੰਟ ਹੋ ਗਏ ਨੇ, ਲੇਕਿਨ ਹਜੇ ਤੱਕ ਸਾਡਾ ਆਰਡਰ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਅਸੀਂ ਵੇਟ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਉਹ ਭੁੱਲ ਗਏ ਨੇ, ਕਿਉਂਕਿ ਇੱਧਰ ਕੋਈ ਨਾ ਬੰਦਾ ਆ ਰਿਹਾ ਨਾ ਜਾ ਰਿਹਾ। ਅਸੀਂ ਲੱਗਦਾ ਗਲਤ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਬਹਿ ਗਏ ਆ, ਸਿਰਫ ਤੁਹਾਨੂੰ ਵਿਊ ਵਿਖਾਉਣ ਵਾਸਤੇ। ਪਰ ਇੱਧਰ ਹੁਣ ਕੋਈ ਸਾਨੂੰ ਕੋਈ ਪੁੱਛ ਦੱਸ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ। ਅੱਛਾ, ਇਹਨਾਂ ਕੋਲ ਹੋਰ ਕੀ ਕੀ ਹੁੰਦਾ? ਮਟਰ ਕੀਮਾ, ਅੱਛਾ, ਦਾਲ ਚਨੇ, ਦਾਲ ਮਾਸ਼, ਵੱਡਾ ਗੋਸ਼ਤ। ਇਹਨਾਂ ਦੀ ਸਭ ਤੋਂ ਸਪੈਸ਼ਲ ਚੀਜ਼ ਕੀ? ਛੋਟਾ ਗੋਸ਼ਤ। ਸਭ ਤੋਂ ਸਪੈਸ਼ਲ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਫੇਮਸ ਹੈ ਨਾ, ਉਹ ਮਟਰ ਕੀਮਾ। ਮਟਰ ਕੀਮੇ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਤੇ ਅੱਛੂ ਮਸ਼ਹੂਰ ਹੋਇਆ। ਅੱਛੂ ਦਾ ਕੀਮਾ ਖਾਣ ਚੱਲੀਏ ਲੋਕ ਕਹਿੰਦੇ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਅੱਛਾ, ਜਦੋਂ ਅੱਛੂ ਦਾ ਕੀਮਾ ਖਾਣ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਉਹ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਯੈਸ, ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਲੱਗਾ ਸੀ ਕਰੇ ਕੱਟੇ ਬੱਚੇ ਦਾ ਹੋਣਾ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਹੋ ਅੱਛੂ ਦਾ। ਹੁਣ ਤੱਕ ਅੱਛੂ ਦਾ ਕੀਮਾ ਖਵਾਉਂਦੇ ਰਹੇ। ਕੀ ਦੱਸਾਂ, ਦੇਖ ਲਓ ਗਾਇਸ, ਸਾਨੂੰ ਅੱਛੂ ਦਾ ਕੀਮਾ ਖਵਾਉਂਦੇ ਰਹੇ। ਲਾਹੌਰ ਖੋਤਾ ਚੱਲਦਾ ਰਿਹਾ ਤੇ ਅੱਛੂ ਚੱਲਦਾ ਪਿਆ। ਵੈਸੇ ਉਹਨੇ ਕੋ ਹੋਰ ਵੀ ਗੱਲ ਸੁਣੀ, ਮੈਂ ਸੁਣਿਆ ਕਿ ਖੋਤਾ ਜਿਹੜਾ ਉਹ ਹਲਾਲ ਕਰ ਦਿੱਤਾ ਹੈ। ਕਿਹਨੇ ਹਲਾਲ ਕਰ ਦਿੱਤਾ? ਨਹੀਂ, ਉਹ ਤੁਸੀਂ ਨਹੀਂ ਸੁਣਿਆ?
ਕਿਹੜੇ ਮੁਫਤੀ ਨੇ ਕਰ ਦਿੱਤਾ? ਯਾਰ ਉਹੀ ਉਹ ਜਿਹੜਾ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਮਨਪਸੰਦ ਫੇਵਰੇਟ ਕੀ ਨਾਮ ਉਹਦਾ? ਹੈ ਆਪਣੇ ਇੰਜੀਨੀਅਰ ਸਾਹਿਬ। ਮੁਹੰਮਦ ਅਲੀ ਮਿਰਜ਼ਾ। ਆਹੋ ਮਿਰਜ਼ਾ ਨੇ ਹਲਾਲ ਕਰ ਦਿੱਤਾ। ਤੁਸੀਂ ਉਹਦਾ ਕਲਿੱਪ ਨਹੀਂ, ਉਹ ਪੂਰਾ ਉਹਨੇ ਬਿਆਨ ਦਿੱਤਾ। ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਘੋੜਾ ਖੋਤਾ ਹਲਾਲ ਹੈ, ਖਾ ਸਕਨੇ को पैसा बर्बाद पहन चो। ਰੋਜ਼ ਤੋਂ ਹਿਸਾਬ ਉਹ ਲਾਉਂਦੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਆਪਣੇ ਕਿਆਸ ਨਾਲ। ਤੇ ठीक है खाना आ गया और मेरे ख्याल नाल दाल जाल अगली गल फिर करने हैं। चेक करो गाइस है हुन की है ये हुन अल्लाह जाने या पकान अल्लाह जाने। खा के जरा ना तुहानू बाद दसने कैसा सी, अच्छा सी कि बुरा सी। ठीक है सर फिर शुरू करिए। करो। खाना ਅਸੀਂ ਖਾ ਲਿਆ ਤੇ ਹੁਣ ਅਸੀਂ ਜਾਣ ਲੱਗੇ ਆ ਵਾਪਸ। ਥੋੜਾ ਕੰਮ ਹੈ, ਸ਼ਹਿਰ ਜਾਣਾ ਹੈ। वापस नहीं, ਤੇ मोटरसाइकिल की सर्विस करवानी है जी। ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਅਸੀਂ ਥੋੜਾ ਸ਼ਹਿਰ ਜਾਣਾ ਤੇ ਸਾਨੂੰ ਕੰਮ ਨੇ ਤੇ ਇੱਥੇ ਕੁਝ ਪੇਮੈਂਟ ਕਰਨੇ ਆ। ਚਾਚਾ ਕਿੰਨੇ ਪੈਸੇ ਜੇ? पानी घट कर ਭਾਈ ਚਾਚਾ ਕਿੰਨੇ ਪੈਸੇ? ਮੈਂ ਦੇਣਾ। ये वीडियो बना रहे हैं। ਹਾਂਜੀ ਵੀਡੀਓ ਐਸਾ ਦੱਸੋ ਕਿੰਨੇ ਪੈਸੇ ਜੇ? ਹਾਂਜੀ ਚਾਚਾ ਇਹ ਸਾਡਾ ਚਾਚਾ ਜੀ ਹੋਟਲ ਤੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਤੇ ਬੜੇ ਪੁਰਾਣੇ ਨੇ ਇੱਥੇ ਹੁੰਦੇ। और भी चाह अरे ये 700 हो गए। ਚੱਲ ओ यार दे देना मैं। ਮੈਂ ਤੇ ਨਾ ਤੁਸੀਂ ਪਹਿਲਾਂ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ। चल ਖਾਣਾ ਖਾ ਲਿਆ, ਪੈਸੇ ਦਿੱਤੇ ਨੇ ਤੇ ਬਕਾਇਆ ਵੀ ਲੈ ਲੈਣੇ ਤੇ ਫਿਰ ਜਾਂਦੇ ਆ ਜ਼ਰਾ। भाई खाना बड़ा मजेदार। ਹਾਂ ਖਾਣਾ ਮਜ਼ੇਦਾਰ ਸੀ। ਬੀਫ ਇਹਨਾਂ ਬਣਾਇਆ ਬਹੁਤ ਹੀ ਟੇਸਟੀ ਸੀ। मेरी जान ਓਕੇ ਤੋਂ ਚਾਚਾ ਇਹ ਵੇਖ ਲਓ ਇਹ ਵੀ ਆ ਗਿਆ ਤੇ ਹੁਣ ਅਸੀਂ ਜਾਣ ਲੱਗੇ ਆ। ਇਹ ਵੇਖ ਲੈ ਚਾਚਾ ਯਾਰ ਆ ਜਾ ਆ ਜਾ ਆ ਜਾ ਸਾਰੇ ਆ ਜਾਓ। ਖਾਣਾ ਖਾ ਲਿਆ ਬਹੁਤ ਹੀ ਮਜ਼ੇਦਾਰ ਸੀ। और मोटरसाइकिल की सर्विस करवाने जाना है यार। ਹੁਣ ਜਾਣਾ ਅਸੀਂ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਵੀ ਆਉਣੇ ਆ। 6 महीने हो गए ने। ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਭਾਈ ਨੇ ਲਈ ਹੈ ਨਵੀਂ। ਉਹ ਨਵੀਂ ਨਹੀਂ ਲਈ। ਨਵੀਂ ਮੋਟਰਸਾਈਕਲ 0 ਮੀਟਰ ਕਢਵਾਈ ਸੀ ਤੋਂ ਦੀ ਨਾ ਥੋੜੀ ਜੀ ਹਾਲਤ ਖਰਾਬ ਹੋ ਗਈ ਹੈ। ਉਹਨੂੰ ਲੈ ਕੇ ਜਾਣਾ ਹੈ, ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਸਰਵਿਸ ਕਰਵਾਉਣੀ ਹੈ ਉਹਨੂੰ ਇੱਕ ਦਫਾ ਨਾ ਫਿਰ ਚਮਕਾ ਕੇ ਲਿਸ਼ਕਾ ਕੇ ਤੇ ਬ੍ਰਾਂਡ ਨਿਊ ਕਰਨਾ ਹੈ। ਮੈਂ ਜ਼ਰਾ ਤੁਹਾਨੂੰ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਵਿਖਾਉਣਾ ਵਾ, ਚੈੱਕ ਕਰੋ। ਬਿਲਕੁਲ ਹੈ ਨਾ ਨਵੀਂ, ਬਿਲਕੁਲ ਨਵੀਂ ਮੋਟਰਸਾਈਕਲ। ਥੋੜਾ ਪਿੱਛੇ ਹੋ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਦਾ ਰਾਹ ਛੱਡੋ ਜੀ, ਰਾਹ ਛੱਡੋ। ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ ਜੀ ਮੋਟਰਸਾਈਕਲ, ਚੈੱਕ ਕਰੋ ਜੀ ਨਵੀਂ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਲਈ ਹੈ ਭਾਈ ਨੇ। 2009 ਚ ਲਈ ਸੀ। ਹਾਂਜੀ ਆ 2025 ਮਾਡਲ ਹੈ। ਨਹੀਂ 9 ਮਾਡਲ ਕਦੋਂ ਲਈ ਸੀ? 2009 ਵਿੱਚ। ਹਾਂਜੀ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਮੈਂ 2025 ਚ ਲਈ ਹੈ ਤੇ ਇਹ ਉਹਨੇ 2050 ਤੱਕ ਜਿਹੜਾ ਉਹਨੇ ਇਹਨੂੰ ਚਲਾਉਣਾ ਹੈ। ਤੇ ਸਰ ਕਿੰਨੇ ਦੀ ਲਈ ਹੈ? 2009 ਚ ਲਈ ਸੀ। ਕਿੰਨੇ ਦੀ? 6000। ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਮੈਂ 4.5 ਲੱਖ ਦੀ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਲਈ ਹੈ। क्या क्या बोला तूने? नहीं पहले क्या बोला? चल चल चलो जाके इलाज कराओ। ਜੇ ਤੂੰ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਕਰਨੀ ਹੈ ਨਾ ਤੇ ਫਿਰ ਮੇਰੇ ਕੋਲ ਨਾ ਪੁੱਛ। ਕਿਵੇਂ? ਆਹੋ ਜੇ ਤੂੰ ਆਪੇ ਹੀ ਦੱਸਣਾ ਹੈ ਤੇ। ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਜੇ ਹੁਣ ਖੋਤਾ ਖਾ ਕੇ ਨਿਕਲੇ ਆ। ਖੋਤਾ ਬਹੁਤ ਹੀ ਮਜ਼ੇਦਾਰ ਸੀ। मैं क्या करूं फिर जॉब छोड़ दूं? ਜਾ ਕੇ ਜਿਹੜਾ ਨਾ ਆਪਣੀ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਦੀ ਸਰਵਿਸ ਕਰਵਾਉਣੀ ਹੈ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਰ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ? ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜ਼ਰਾ ਸ਼ਹਿਰ ਜਾਣਾ। ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਾਣਾ ਜ਼ਰਾ ਉੱਥੇ ਬੱਚੀਆਂ ਬੁੱਚੀਆਂ ਵੇਖਣੀਆਂ ਨੇ ਉਹਨਾਂ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ ਕਿੱਥੇ ਜਾਣਾ ਹੈ? ਯਾਰ ਜਾਣ ਦੇ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਐਵੇਂ ਤਾਂ ਲੱਗਣਾ। ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਸਿੱਧਾ ਜਾਣਾ ਕਲੱਬ ਵਿੱਚ, ਉੱਥੇ ਡਾਂਸ ਕਰਨਾ ਹੈ, ਨੱਚਣਾ ਹੈ। यही नहीं अभी और सुनिए। ਫਿਰ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ? ਰਾਤ ਨੂੰ ਕਿੱਧਰ ਜਾਣਾ ਹੈ? ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਤੇ ਬੈ। ਮੈਂ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਰਾਤ ਨੂੰ ਅਸੀਂ ਸਿੱਧਾ ਜਾ ਕੇ ਸਟੇਜ ਡਰਾਮਾ ਵੇਖਣਾ ਹੈ। ਡਰਾਮਾ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਲਾਈਵ ਥੀਏਟਰ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਵੇਖਣਾ ਹੈ। अभी दोस्तों ये मोटरसाइकिल हमने खड़ी कर दी है भाई सर्विस वाले के पास। उनसे हमने पूछा है कि कितने की आप वॉश करके देते हैं डीजल मार के। तो ये भाई कह रहे थे कि 200 रुपया लेंगे। मैंने इनको बोला कि मैं 250 दूँगा, लेकिन मोटरसाइकिल जो है ना ये अच्छी तरह साफ कर दें। इमरान भाई ने आपको बोला था कि ये 2025 मॉडल है, 2009 मॉडल
लेकिन कोशिश करते हैं कि ये 25 की तरह दिख जाए। जस्ट जो कि चाचा चंगी तरह साफ करनी है जनाब, उत्तों थल्ले दी मिट्टी कढ़नी है। वो कह रहे थे कि मेरा दिल नहीं कर रहा व्लॉग करने को। हाँ जी, क्या हुआ, व्लॉग नहीं कर रहे? मैं कह रहा कि चंगी तरह दी मिट्टी मुट्टी कटवा के ना चाचा ने 50 रुपया वध देना पे दे देने। वो मैंने बोल दिया। हाँ, आप तो उर्दू में मैं- बात किया करो ना। मैं कह रहा था भाईजान मैं आपसे कह रहा था, गुजारिश फरमा रहा था कि वो चाचा जी से कहना अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। था कि हमारे बाइक में से अच्छी तरह से मिट्टी निकालिएगा। तो मैं यार ना थका हुआ हूँ, खाना खाया, आपने खाना खिला दिया, बहुत हैवी हो गया है। अब मुझे तो लगता है वो कटा नहीं, कुछ और ही था शायद। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? फीलिंग क्या आ रही है? फीलिंग हैवी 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 मतलब वो लिद करन ਨੂੰ ਦਿਲ ਤੇ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ। पता नहीं कोई इस तरह के सीन है। ਜੇ ਤੇ ਅਗਰ ਫੋਸੀ ਕਰਨ ਨੂੰ ਦਿਲ ਕਰ ਰਿਹਾ ਤਾਂ ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਉਹ ਕੱਟਾ ਹੀ ਸੀ। ठीक है, एडा गंदा ना व्लॉग करो। उन गंदियां गल्लां जिन्नियां मर्जी कर लो। नहीं तो ये यार गंदा- नींद गंदा आ तो रही है नहीं तो- हर बंदे को पता है कि लिद कौन करता है और फोसी कौन करता है। चलो ठीक है यार, ये भाई नाराज़ हो रहे हैं, ये कह रहे हैं कि मेरे ब्लॉग में इस तरह की बातें ना करो। तो अगर आपको भी बुरी लगी है तो आई एम रियली वेरी सॉरी। तो देखते हैं अब हमारी बाइक, ये भाई ये भाई ने शावर कर दिया। अब इसको सर्फ वगैरह मारेंगे अच्छी तरह, इसको क्लीन करके उसके बाद एंड पे डीज़ल। ये इसकी सीट भी डलने वाली है। ये भी कल अगर मेरा टाइम लगा ना तो ये भी रिप्लेस करवाएंगे। ये देखें कितनी फट गई है। मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ। बाइक हमारी जो है ना वो बिल्कुल न्यू रेडी A10 मीटर हो गई है, आप लोग देख सकते हैं। 2025 मॉडल 2025 मॉडल को हमने कन्वर्ट कर दिया 2050 मॉडल में। ये 2009 में ली थी और अब ये 2050 जो है ना वहाँ तक पहुँच गई है। भाई ने बहुत ज़्यादा खर्चा किया इसके ऊपर। देखें जी, पहली किक में स्टार्ट होगी भाई। अभी मजा आएगा ना भिड़ो। सब ज़रा किक मारिया जी, पहली किक के हो नहीं हुई। एक ही गल यार, गल करके साता जो मैं तो क्या पहली किक होएगी, 6वीं भी नहीं हुई। कट करके दोबारा लाने। तो वीडियो कट कर दो यार। हाँ गाइस, पहले बंद करो। हाँ गाइस, तो पहली केक जी है ना स्टार्ट होएगी। हम चेक करो जरा, पा दो जरा केक। ऐसे तो नहीं होता है। कट करो कट नहीं। करेगा पहली केक। क्यों फिर क्या सुना, पहली केक स्टार्ट होएगी। हो गया। अरे कहना क्या चाहते हो? बाइक का हमारी जो है ना वाश हो गई है। आज का हमने खाना भी खा लिया, सारा दिन घूम फिर भी लिया है। तो खाना खा के बाइक को वाश वूश करवा के बिल्कुल न्यू 0 मीटर करवा के अब हम जाने लगे हैं जी वापस, क्योंकि आप लोग देख सकते हैं शाम हो गई है और इतना ब्यूटीफुल सीन देखें जी हमारे बाईपास का। तो अब हम जाने लगे हैं वापस घर की तरफ। एक 7 अप बोतल पी। उस तो पहले भाई ने 7 अप बोतल पीनी है, हालांकि मैं नहीं पीनी पा रही ना, पी के चढ़नी तो सीट थले गिल्ली है, तो मेरी पैंट भी थले गिल्ली हो गई है। मेरी पैंट गिल्ली हुई है, इन्होंने की लगे हुई तो उनकी भी होनी उंज, पर उंज घुट गया होना है। मेरी हुई है थोड़ी जी। हुई है ना तेरी भी। लो जी, ਅਸੀਂ ਆ ਗਏ ਹਨ ਉਸੇ ਪਾਨ ਸ਼ਾਪ ਪ੍ਰਫਾਨ ਐਂਡ ਗੁੱਜਰ ਪਾਨ ਸ਼ਾਪ ਤੇ ਜਿੱਥੋਂ ਸਾਡਾ ਵਲੌਗਿੰਗ ਸਿਲਸਿਲਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋਇਆ ਸੀ। ਇੱਥੋਂ ਹੁਣ ਬੋਤਲ ਪੀਵਾਂਗੇ ਤੇ ਬੋਤਲ ਪੀ ਕੇ ਫਿਰ ਜਾਵਾਂਗੇ ਘਰ। ਪਾਨ ਤੇ ਨਹੀਂ ਲੈਣਾ, ਪਾਨ ਨਹੀਂ ਲੈਣਾ ਹੈ ਹੁਣ,
भाई ने गल कर दी उसने पान नहीं लाना क्योंकि इतने जो भी होंगे ना हमेशा पान तो 2 लाजमी होंगे ने एक मूँह ते एक जेब विच तुसीं भी जाके जाना ना मेरा वीर हुण सुनो फिर मिलने अगली वीडियो बाय टाटा लेकिन जान तो पहले एक काम लाजमी करना है वीडियो नू लाइक करना है शेयर करना है तो चैनल नू सबसक्राइब करना है तो बेल दा आइकन जड़ा ना उन्हें भी दबा देना कंट्रोल कंट्रोल उदय ਲਾਈਕ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਸ਼ੇਅਰ ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਸਕੂਨ ਮਿਲ ਰਿਹਾ हाँ भाई भी कहते लाइक सब्सक्राइब करो जरा जोर ना क्या है लाइक सब्सक्राइब करो हाँ जी लाइक सब्सक्राइब करो यार भाई दी मनो यार मुंडे ने किड्डे प्यार नाल तुहानू किया है हुण भी ना करो तो फिर तुहाडी मर्जी दी गल है ओके कराओ